कौनो घर में जब सास पतोह में लड़ाई होला आ मर्द बाहर से ड्यूटी करके जब घर में आवेलन तब मेहरारू लेके बैठ जइहन, तोहर माई हइसे कैलस, तोहर माई हइसे कैली। आ जब माई भिरी जाई तो कही कि अरे बबुआ कनिवा हइसे बोल दिलस रे, हइसे बोल दिलस रे, बड़ी बदमाश बिया। तब मर्द अपन दिमाग दौड़ाई। अब देखी मर्दा जाई आ मौगी भिरी कही का, तू तो जानते बारे कि माई हमर बुढ़ा गइल बिया, ओकर उम्र हो गइल बा, बुढ़ारी में आदमी सठिया जाला, उहो सठिया गइल बिया, तू तेज बारे तो तोरा तो चुप रहे के चाही, जाए दे, तू ही चुप रह जो, बर्दाश्त कर ले, गुस्सा थूक दे, जा जाके किचन में खाना बना ले। जब माई भिरी जाई तब फिर कही का करी माई, का जाने कैसन खानदान के आ गइल बिया रे, एकदम हमर जियल मुश्किल हो गइल बा, का करबी, अब तो लेके चल ही पड़ी, छोड़ू तो नहीं सकत, खानदान में शिकायतो तो होई, अब जाए दे, झेल ले, का करबे, जाए दे, ज्यादा गुस्सा मत कर। अब माइयो के लागी कि हाँ बेटवा हमर ठीके कहता, बड़ा दुख में बा बेचारा, आ मौगियो के लागी कि हाँ ठीके कहता, सचो में बुढ़िया सठियाइए गइल बिया, चलो जाए द गुस्सा थूक ही देवतानी।